हेलो दोस्तों, हम है भोजपुरिया तड़का और हम सुनावनी भोजपुरी में न्यूज बड़का। तो रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करेनी तो का सोचत बनी, फटाफट चैनल के सब्सक्राइब कर और घंटी जरूर दबाएं। चले वीडियो शुरू कर जाओ। रउआ लोग जानत बानी कि केजरीवाल जेल से बाहर आ गए बानी। सुप्रीम कोर्ट उनके अंतरिम जमानत दे दिले बा, लेकिन कोर्ट केजरीवाल के 5 शर्त पर जेल से बाहर निकलले बा और केजरीवाल के फिर 2 जून के सरेंडर करे के पड़ी। तो आई पूरा माजरा का आवाज जानल जाओ। दिल्ली के सीएम अरविंद केजरीवाल के शुक्रवार के यानी 10 मई के सुप्रीम कोर्ट अंतरिम जमानत देहल। एकरी बाद केजरीवाल जेल से बाहर निकल गई। कोर्ट 1 जून तक इनके अंतरिम जमानत देले बा। 2 जून के सरेंडर करिए अरविंद केजरीवाल। पहले अरविंद केजरीवाल 5 जून तक के जमानत मांगले रहना, लेकिन कोर्ट 1 जून तक के ही जमानत देहल। अरविंद केजरीवाल के ई छूट बा कि उ लोकसभा चुनाव के खातिर प्रचार कर सके न, लेकिन 5 शर्त कौन बा कि कोर्ट कहले बा कि ई 5 काम अरविंद केजरीवाल ना कर सके न। सुनी उ 5 शर्त का बा। पहला शर्त बा कि दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल के 50,000 के जमानत बाउंड और 50,000 के जमानत देवे के पड़ी। दूसरा शर्त बा कि अरविंद केजरीवाल के मुख्यमंत्री कार्यालय और दिल्ली सचिवालय में जाए पर रोक लगा देल गई बा। तीसरा शर्त बा कि केजरीवाल कोनो भी फाइल पर साइन नहीं कर सकत। चौथा शर्त बा कि दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल शराब के मामला में फसल बाना, यही से उ प्रचार में चाहे कोनो भी नेता से शराब के लेके कोनो बात नहीं बोल सकत। पांचवा शर्त बा कि अरविंद केजरीवाल के कोनो भी गवाह से नहीं मिले देवे के और इस शराब से जुड़ल कोनो भी फाइल के नहीं देखे देवे के। तो रउआ लोग के खबर कैसन लागल? अच्छा लागल तो एगो लाइक जरूर करम और ऐसने खबर भोजपुरी में सुनल पसंद करनी तो का सोचत बनी, फटाफट चैनल के सब्सक्राइब कर ली। और रउआ लोग कमेंट में बताई कि अरविंद केजरीवाल के अंतरिम जमानत मिलल बा तो का उ प्रचार में अपन फीजा बना लिहन कि ना। तो रउआ लोग कमेंट में बताई। मिलतनी आगे के ताजा खबर में, तब तक खातिर जय हिंद, जय भारत, धन्यवाद।